अरे, टीवी देखने से आंख खराब होता है, इनके जैसे लड़की लड़का देखने से मेरा दिमाग खराब होता है। तुम ये जगह रेंगहू गा, तुमला हुदरहूं रे, रोगही रोगहा हो। चार दिन के चांदनी, फिर अंधियारी रात। पहली मोबाइल में तो रिचार्ज करा ले रे टूरी, फिर करबे मुलाकात। ओहो, कितना प्यार से आवाज लगाए हंव, त का बोलथे? टीवी के आवाज कान में गूंजत हे करके। दोबारा आवाज लगा के देख लेथंव। देख ले। सचिव जी। अरे, ते हरस? हाँ जी, मैं हरंव। ओ, तो अतक देर ले बार-बार आवाज लगात रहेस, शायद वो ते हरस ना? हाँ जी, मैं हरंव। अच्छा। ए ह नोहे रे, ए ह नोहे, ए तो डोकरी हरे। अरे यार, आखिर मोला कोन बुलाथे करके मैं एती ओती ला देखत रहेंव। खैर, कोई बात नहीं दोस्त।